छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। कबीरधाम जिला के किसान मन भारी संख्या म संयुक्त किसान मोर्चा छत्तीसगढ़ के अगुवाई म अपन प्रमुख मांग ल लेके 3 दिवसीय पदयात्रा करत हे। संयुक्त किसान मोर्चा छत्तीसगढ़ के अध्यक्ष अनिल दुबे के अनुसार 3 दिन के पदयात्रा सतपुर लोहारा के पीपर टोला ले प्रारंभ होके ग्राम गोरमाटी म समापन होही। पदयात्रा के दौरान गांव-गांव के किसान मन ल अपन हक ल जाने अउ एकजुट रहे बर प्रेरित करे जाही। क्षेत्र के किसान मन के प्रमुख समस्या अउ मांग सिंचाई बर नहर नाली, किसान के फसल के सही समर्थन मूल्य अउ जगह-जगह फसल खरीदे बर मंडी के मांग ल लेके जिला प्रशासन ल ज्ञापन सौंपे जाही। किसका नाम है? चलो जी, छोड़ो, तो दादा का नाम बताओ। आठवां बताओ। कबीरधाम जिला के ग्राम सहसपुर लोहारा अंतर्गत ग्राम पीपर टोला में आज किसान मन भारी संख्या में उपस्थित हे अउ हमर साथ उपस्थित हे संयुक्त किसान मोर्चा के अध्यक्ष श्री अनिल दुबे जी। पूछथन कि ये यहाँ इतना भीड़ इकट्ठा होए के और ये प्रदर्शन के का कारण हे, का उद्देश्य हे प्रदर्शन के? किसान सेवा, नारायण सेवा के नाम ले हमन छत्तीसगढ़ संयुक्त किसान मोर्चा में गांव-गांव के सेवा करत हन। आज छत्तीसगढ़ संयुक्त किसान मोर्चा पीपर टोला गांव म सुतिया पाट जलाशय ले पचासों वर्ष लंबित मांग, खेत ला पानी, कृषि काम बर पानी, विकास बर पानी, पानी बर हमन ये आंदोलन ला छेड़े हन अउ गांव-गांव जावत हन। छत्तीसगढ़ संयुक्त किसान मोर्चा हर छत्तीसगढ़ शासन अउ भारत सरकार पर आरोप लगाथे अउ प्रमाणित आरोप लगाथे कि छत्तीसगढ़ सहित भारत में समर्थन मूल्य के बाजारे नहीं है। किसान मन बर एक बार धान खरीदी के बाजार निर्मित होथे, ओकर बाद अन्य फसल के कोई बाजार नहीं है, समर्थन मूल्य मिले नहीं। और समर्थन मूल्य हमन देथन कहिके नेता मन गांव-गांव में किसान मन ला झूठ बोलत हे। वो झूठ के पर्दाफाश जन जागरण ये माध्यम ले हमन करत हन। अउ मात्र 15 मंडी, 15वां मंडी भी किसान मोर्चा कल ये लोहारा क्षेत्र के बीरनपुर ला खुलवा के 15वां करे। अब ये बता, हजारों दुकान शराब के चलैया सरकार हर 15 मंडी ले किसान मन के भला करत हे, संभव है का? तो अउ समर्थन मूल्य तोड़े बर व्यापारी मन के गोद में बैठ के सरकार भारतीय जनता पार्टी के अउ कांग्रेस के एक साल होवत हे, दोनों सौदा पत्रक एक कानून लाने हे कि किसान के 5000 के माल ला 100 रुपया कर सकत हे व्यापारी ओला दस्तखत करा के। येला कोन करे हे? मुख्यमंत्री छत्तीसगढ़ शासन। तो ये सब मांग ला हम लेके शोषण समाप्त करेला, किसान के बच्चा मन के विकास बर, गांव के विकास बर हमन शहर के सरकार ला छोड़ के गांव के सरकार में आए हन। गांव के भाग्यदाता छत्तीसगढ़ संयुक्त किसान मोर्चा ला हमन बना। अच्छा दुबे जी, एक बात बताहू, अभी जैसे धान खरीदी बर जेन तिथि बनाए गए हे, वो तिथि ला हटा दिए गए हे, देरी होत हे, तो एमा कोई किसान मन ला कोई समस्या होत हे? बेहद। 1 नवंबर के किसान फसल काट के बैठे रहिस। किसान तो एक दिन नहीं चल सकय, एक महीना बर छत्तीसगढ़ सरकार हर शराब एक महीना बर बंद कर दे, काबर नहीं करते तिथि? 2 अक्टूबर ले 2 नवंबर तक काबर बंद नहीं करिस? महात्मा गांधी के नाम ले कांग्रेस हर 2 अक्टूबर ले 2 नवंबर तक शराब काबर बंद नहीं करिस? 1 घंटा शराब बेचे बगैर छत्तीसगढ़ के सरकार नहीं रह सकय। और किसान अपन 2 बोरा, 10 बोरा, 16 बोरा, 50 बोरा बर महीनों इंतजार करे, ओकर बाद ओकर पैसा बर कमेटी बने, जेमे रविंद्र चौबे आप मन के क्षेत्र के हवे, वो मुखिया है। 2 महीना में बताही बाकी पैसा कैसे मिली और मिली कि नहीं मिली। यानी धोखा में धोखा, धोखा में धोखा। किसान परेशान है, कमर तोड़ महंगाई है, अब किसान के सुनैया कोई नहीं है। छत्तीसगढ़ संयुक्त किसान मोर्चा हम एकर निंदा करथन। भूपेश बघेल हर, राहुल गांधी हर पिछले बार चुनाव के समय जब बोले रहिस तो नरेंद्र मोदी ले पूछ के बोले रहिस का? पिछले बार तो 2500 रुपया दे दिस, कैसे दे दिस जी? वो वोट लेना रहिस लोकसभा के, अब 4 साल चुनावी नहीं है। ये स्थिति है कि आज चुनाव हो जाही तो छत्तीसगढ़ कांग्रेस और भाजपा के सफाया होही, किसान मोर्चा, किसान मन के नेता जीत के आ जाही। आगे आपके अउ कार्य योजना है प्रदर्शन ला लेके? ये हमन प्रदर्शन नहीं, पदयात्री हन। अच्छा, गांव गांव में पदयात्रा के माध्यम से सुतियापाट बांध के, ये दे, सुतियापाट जलाशय लोहा ब्लॉक, कवर्धा ब्लॉक के 28 गांव खेतों में पानी पहुंचाने, 3 दिवसीय हमन सेवा करे बर निकले। जी, जी, प्रमुख मांग मतलब सिंचाई को लेकर है। सिंचाई, नहर, समर्थन मूल्य, मंडी, जी। सौदा पत्रक रद्द करने, ये चार मांग है। जिस प्रकार शराब की दुकान खोले नगर नगर, डगर डगर, वैसे ही मंडी खोलो नगर नगर, डगर डगर। ठीक है जी, ठीक है।